हम सुशील कुमार प्रेमी रोलों के बीच एक फिर से बहुत ही बढ़िया वीडियो लेके प्रस्तुत बानी। वही अनेक जना भकोल भाई रहले रे भाई। 1985 में जब थावे भवानी दर्शन के केसी बंदा का निकलल न, वही में दियाई रहे। वो भकोल भाई के घरे बड़ा बैसक हुआ लौका फरे। हाँ सीजन बा खात खात आजीज हो गईले, या गईले, हैरान हो गईले। तो सोचले कि चली कोनो अरे हितई कुछ ना तो तनी बदल के तीन तरकारी मिली। हाँ गोभी गोभा मिली। आए घर छोड़ले चल दले, सोचले कि जाई कहवा। मन में आयल कि चली बहनौरा और कुछ नहीं तो बहनिया तनी बढ़िया से खातिर कर गईले। बहनौरा जाके पहुंचले, आसन मिलल, बैठले, भोजन बनल, बुला के आंगन में गई। जब गईले भोजन करे आंगन में, हाँ ओहू जाऊं का लौके आई। लौका देखले तई कहले का कहले घर छोड़नी पहुनाई, लौका से मुंह मोड़ बहु लौका पीछे पीछे संगत नहीं खन छोड़। अरे उनकर बहिना के अपना भैया के लगे बैठ गई। कल के भैया ना आलू ना भंटा कोबी ना सेम केहू खाला। तू लौका साझ सवेरे भैया रोज रिन्हाला। दोनों इनकर 12 बजे के आस रहे, टूट गई। कहली कि भाई दुगो सवेरे बनता, दुगो साझी खान बनता, केहू 12 बजे रह जाता, ओकरो के दुगो ये खाए के 8 कौर खैले 4 कौर। बहनौरा से चलले तो बड़ा बढ़िया एगो मार्मिक गीत बात कहले कि हे लौका तू हमें रही के आपन धाक जमावो तारा के हम हाथ जोड़ी ले, हमरा पीछे न आओ। बड़ा बढ़िया कोई एकरा आगे मंजी हजार बड़े सोचा तारे की घर हूँ लौका बनहू लौका के तरकारी मुँह मारो लौका खैला के चलो तनी ससुरारी। नजदीकाए हमरो ससुरारी भाई जी पैठान पट्टी हम दूर रही है। तब का सोचले कि वो जी चल तनी अरे और कुछ ना तो साली हमार जोन बिया। अरे साली तो बदल के खियाई है हो आलू गोभी के। ए भाई गईले ससुरारी जाके पहुंचले, आसन मिलल, बैठले, भोजन बनल, बुला के आंगन में गईले। जब ससुरारी आंगन में जाता रहे तो वही जा उनका लौके आवता। लौका देखले तो कुल्हे लगले, कहले कि घर हूँ लौका बनहू लौका के तरकारी कौना घाट से वैलो लौका चलिए लो ससुरारी। कौना घाट में तहार जन्म करो भाई। लेकिन सोचले कि अच्छा है लौका मिलल, लेकिन साली जौन बिया नहीं जरूर बड़ी मानेली शादी खानी बदल दिस। तले उनकर साली आके अपना जीजा जी के लोग वहीं बैठ गई, कुछ घटल बढ़ल देखे खातिर। अब बैठली तो कहल अरे अंगना लौका दुआरा लौका बा पिछुआरा छूट के लौका खाई पहुना तब होई छुटकारा। जे दिन पर आइल बानी छूट के लौका पावे के बाद आऊ से ना होला तो खरियानी बांध के थोड़े घर ले जाएंगे। अब तो लौका देख के कुलहत रहले। नवरात्र पूजा कहली कि नवरात्र पूजावे के बाद छूट के लौका पावे के बाद उसे ना तो कुछ खरियानी बांधते घर। 9 दिन रह के लौका खाई तो एकदम बस पियर हो जाए। ए भाई अब का करस, खाए के 8 कौर खैले, 4 कौर ससुरारियों से चल दले। कहले कि आलू भंटा मिलते नहीं कभी न पाना, मुँह मारो लौका खैला के चलो तनी समधियाना। अरे और कुछ ना तो बेटा भी हले बनी नया ही तई हो। जरूर बदल के तनी ना गईले समधियाना जाके पहुंचले, आसन मिलल, बैठल है, भोजन बनल, बुला के आंगन
देखी जब आंगन में जाता तो ओइजा कितना बढ़िया ही का चीज मिलता। दाल भात लौका के भुजिया उनका आगा लौका के भुजिया देखले तो डाल पर हाथ के कोहरे लगले आ कहले कि हे लौका तू लोहर बटोर पानी करम मभागा जो है जाते तोहे पिछिया होता रहो। लेकिन सोचले कि अच्छा ये मेरा लौका यार जी हमार तो जरूर तनी गोभी भी ना गोभी पनीर बनाए तो यार जी जाके अपने यार जी के लोग वहीं बैठ गए कुछ घटल बढ़ल देखे खातिर बैठले तो कहले कैसे कहले अरे गोलका ढेर फरल बा लमका बा बेसुमारी छूट के लौका खैला से यार जी होला ना जॉन्टिस के बीमारी खाई ना खाई पूरा जॉन्डिस भाग जाई। अरे कि यार जी जॉन्टिस ना होके देला अब तई मुंह में कोर ले बड़े डाल पर हाथ के कोहरत रकर हमरो घर बड़ लोग हमरो घरे बड़े लौका भगनी का डोरे आ लौका के बखान यार जी राखी अपना यारो जी उनकर उहे रहले बोले कि अब की लौका खा के जाई दूसरा बेर आया है आलू भंटा सेम के भुजिया यार जी खूब खाए का करस यार जी अब चोखा खानी। हमरो लोग के बीच जहाँ तक आशा बा कि एक से बढ़ के एक वीडियो प्रस्तुत कर रहल बानी, भेजे के प्रयास करतानी। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार, जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया।